आम जनता चाहथे कि सरकार मन ह हमर छत्तीसगढ़िया तीज अउ त्योहार ला बहुत धूमधाम से मनाए, जो रीति रिवाज से मनाथे वइसने मनाए, लेकिन सरकार ह अइसन भुला जथे, नइ करय। जी हाँ, एक ठन पोस्टर जरा सा मैं देखे हूँ कि ओमन ह हरेली तिहार के तो बधाई देवत हे, लेकिन ओमा हमर छत्तीसगढ़ महतारी कहाँ हे? बिल्कुल गायब हो गए। तब भाई, जब हरेली तिहार हमर पहला तिहार हरे छत्तीसगढ़ के, ओला ते मनायल जात हस, हमर छत्तीसगढ़ महतारी के फोटो ल नहीं डालत हस। बड़े बड़े फोटो में हमर सीएम जी के, हमर पीएम जी के घलो हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ महतारी के कहाँ हे फोटो? नहीं हे फोटो। ओकर बाद एक ठन अउ पोस्टर देखे मैं, जेमे हर घर तिरंगा के कहाथे, लेकिन ओमे हमर भारत माता के फोटोच कहाँ हे? उहू नहीं हे, उहू मिस हे। त खैर, दोनों अभी 15 अगस्त ला भी टाइम हे, अउ हमर हरेली घलो थोड़ा सा टाइम हे। त मैं चाहत हूँ कि थोड़ा सा वो देख विचार करे गा, ओकर आसपास जो मन वो बताथो ते मन ह, अउ थोड़ा सा पोस्टर में I think वो बदलना चाहिए या फिर बदलाव होही तइसे लगत, काबर अभी समय हे। आप मन एमे का राय देत हो, अपन का चाहत हो, कमेंट करके जरूर बताओ।